अपनी पहचान आस्तै नागालैंड ने लड़ाई लड़ी, अपनी पहचान आस्तै असम ने लड़ी, अपनी पहचान आस्तै बोडोलैंड ने लड़ी, अपनी पहचान आस्तै किन्नियां मराठें लड़ी, जेह्ड़ी मराठवाड़ा, विदर्भा, अज्ज 371 लग्गी दी ऐ। कु'नें लगाई दी ऐ? मराठवाड़ा और विदर्भा आह्लें। अज्ज महाराष्ट्र दे अंदर अगर 371 अज्ज आउटसाइडर नौकरी नेईं लाई सकदा, ते उ'नें लोकें अपने हक आस्तै लड़ाई लड़ी दी ऐ। ओह्दे कन्नै अगर सौराष्ट्र, अज्ज गुजरात दी गल्ल करदे ओ, ते गुजरात दे अंदर 371 गुजरात दे सौराष्ट्र और कच्छ दे लोकें लोआई दी ऐ, ताकत कन्नै लोआई दी ऐ। और हिम्मत निं पेई कुसै दी, जम्मू कश्मीर दी 370 तोड़ी ओड़ी, कुसै दी हिम्मत निं पेई। 12 स्टेटें च कुसै उंगल खड़ी कीती, भी थुआड़ी बी तोड़नी ऐ। मजा तां कुसै इक स्टेट दी उंगल रक्खी दस्सन, एह् शामी टुक्की ओड़ने नेईं इ'नें सारें गी। इस करियै एह् शराफत, साढ़े लोकें दी शराफत, देशभक्ति और देश कन्नै अस कमिटेड लोक ऐ। अस देश दे खिलाफ कदी नेईं जाई सकदे। साढ़े लोकें दा इक कनून, इक साढ़े दिल दा कनून ऐ, नेचुरल कनून बनी चुके दा ऐ। ते ओह्दा एह्दा फायदा बड़ा नजायज लेआ। और जम्मू 75 साल मार खंदा रेहा, 75 ईयर मार खा दा, 75 सालें दा, और लगातार मार, कश्मीर दी मार खा दा, और मार खाने कन्नै गुस्से च ऐ। लद्दाख मार खा दा, लद्दाख गुस्से च ऐ, लेकिन लद्दाख ने अपनी यूटी अलग कराई लेई। और जम्मू फिर उस भंवर च, उस घसपट्टी च फसी गेआ कि दोबारा कश्मीर दे कन्नै असेंगी टोचन करी ओड़ेना। और this is very unfortunate, एह् थुआढ़े आस्तै बड़ी बदनसीबी ऐ, थुआढ़ी किस्मत खराब साढ़ी, दोबारा इ'नें ठोकेआ। और जिंदे पर उम्मीद नहीं ऐ, और सारे लोग सोचदे हे शायद जम्मू गी अलग स्टेट मिलनी ऐ, नहीं मिली, नहीं दित्ती और जुल्म कीता। अगर जम्मू दे अंदर बीजेपी गी कुसै ने पैर रक्खन दित्ता जम्मू कश्मीर च, ते कु'न रखाया? जम्मू ने रखाया, जम्मू ने। अज्ज जम्मू दी बजह कन्नै पैर रखोया, लेकिन जम्मू कुचलेआ, जम्मू कुचलेआ, बर्बाद करी दित्ता साढ़ा जम्मू। अज्ज साढ़ी नौकरियां, 7 साल होई, 8 साल, कोई नौकरी नहीं खु'ल्ली। जेह्ड़ियां बच्चें फार्म भरे दे हे 2019 दे, जीएडी ने, जनरल एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट ने आर्डर कड्ढेआ, इंदे हुक्म कन्नै पराने सारे इंटरव्यू, पराने सारे फार्म कैंसल। और ओह्दे बाद सिर्फ दो बारी दो इंटरव्यू होए। केह्ड़े? इक सब इंस्पैक्टर ते दूआ होया इंटरव्यू असिस्टेंट अकाउंट्स दा। दोनें ओह् बी स्क्रैप करी ओड़े। ओह्दे च चोरी होई, डाका होया। कु'न कराया? Who is responsible? सरकार रिस्पांसिबल ऐ? जाओ बच्चे गी, उं'दे मां प्यो, जिन्हां बचारें अपने बच्चे गी उत्थै सब इंस्पैक्टर च भर्थी कराया, ओह् जिम्मेवार न। जेह्ड़ियां कुड़ियां बच्चियां जिन्हां असिस्टेंट अकाउंट्स च फार्म भरियै जिं'दे रिजल्ट निकले हे, उ'नें बेईमानी थोड़ी कीती। दो बारी ओह् बी उ'नें कैंसल करी ओड़ेआ। हून इं'दी स्कीम ऐ कि इक्को बारी खलगे, जिसलै सारा देश, सारा देश शामिल होग कु'दे च? इंटरव्यू च। एह् इंतजार ऐ होआ दा। हून बच्चे दा फ्यूचर डार्क ऐ, बिल्कुल अंधकार च ऐ। इस करियै यंग जनरेशन, इस करियै यंग जनरेशन ज्यादा जुड़ा दी ऐ, परेशान यंग जनरेशन। और यंग जनरेशन जिसलै जुड़दी ऐ, रस्ता कड्ढी लैंदी ऐ। अज्ज निक्का हारा बच्चा मेरा दिलावर, दिलावर, इक शेड्यूल कास्ट बच्चा मेरा, डोगरा लीडर, क्या बात ऐ उस बच्चे दी, किन्नी बधिया गल्ल कीती। असें लग्गा कि साढ़ी सोच इसने कम्म करना शुरू करी बैठी दी ऐ। अगली मजबूरी है, लाल सिंह जरूरी है। अगली गल्ल मैं आखना चाहना, मिगी एह् दस्सो, अगर 12 स्टेटें दे अंदर 371 ऐ, तुसेंगी समझ औनी चाहिदी 371 होंदी केह् ऐ। 371 370 दा पार्ट ऐ। जेह्ड़ी 370 ही, ओह्दा गै हिस्सा 371 ऐ। और 371 कन्नै कोई आउटसाइडर थुआड़ी नौकरी नहीं लेई सकदा, बाहर दा आदमी। क्या लग्गनी चाहिदी, नहीं लग्गनी चाहिदी? थुआड़ा कोई जमीन, प्रॉपर्टी, जायदाद, कोई माई दा लाल बाहर दा उंगल नहीं रख सकदा। लग्गनी चाहिदी जां नहीं लग्गनी चाहिदी? इस करियै मैं पुच्छना चाहना, साढ़ी जमीनां किसानें दियां जेह्ड़े पर खोआ दे न, और किसानें दी जमीनां लगातार इसलै कठुआ दे मार धाड़ मची दी, भागथली लटोई सारी, गोविंदसर लटोई गेआ सारा, मेरथा लटोई सारी, लुगेट लटोई सारी, घाटी लटोई सारी, बरवाल लटोई गेआ सारा, खत्म होई गे साढ़े इलाके सारे। कब्जा, फैक्ट्री, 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 फैक्ट्री। असें चट्टनी फैक्ट्रियां। और फैक्ट्रियें आह्लें गलाया, "तू 800 कनाल जमीन लै, तुगी अगर तू 800 करोड़ दी जमीन लैना, ते कानून बनाया कि इंडस्ट्री 800 करोड़ दी जमीन अगर ओह् 800 कनाल लैंदा ऐ, ते 400 कनाल जमीन उसी फ्री, उसी 400 करोड़ रपेआ सब्सिडी और सेंटर गी, और साढ़े किसान गी आखे दा, "ओए, बोरी डंडा खाली कर, तू 4 कनाल जमीन दब्बी दी ऐ, उठ।" और ओह्दी गिरदावरी कैंसल। उस गरीब दी, ओह्दे बजुर्गें दी जमीन ही, कुसै दे प्यो दी जमीन नहीं है। एह् जमीन सारे लोकें दी ही है। इस करियै मैं गलाना चाहना, जमीनां साढ़ियां, इलाके साढ़े, और सानू आखा दे जिंदी गंगा उ'नेंगी धक्के। इस करियै सारियां गल्लां समझने आह्लियां न। सैपरेट स्टेट कश्मीर कोला क्यों मंगी? अस नहीं कश्मीर कोला बक्ख होना चांह्दे, लेकिन कश्मीर दा रवैया जम्मू दे आस्तै खिलाफ रवैया रेहा। साढ़े लोकें गी कुचलेआ और उ'नें सिर्फ रूट रक्खेआ, जि'यां मिलीटेंटें रूट उ'नें रक्खे दा खड्डा दा ते जंगल दा, उ'नें रूट रक्खेआ भद्रवाह, किश्तवाड़, डोडा, उस इलाके दा, और दूआ रक्खेआ उ'नें पुंछ रजौरी दा। भाई, बाकी इलाकें गी की नहीं रक्खेआ? उ'नें सिर्फ साढ़े इलाके च इंजैक्शन लगाए उल्टे सिद्धे, और साढ़े लोकें गी बंडने दी कोशिश कीती, और उ'नें बंडेआ और दित्ता कक्ख नहीं, कुछ नहीं दित्ता। अज्ज साढ़े इलाके जेह्ड़ा मुसलमान गुज्जर ऐ, बक्करवाल ऐ, गद्दी ऐ, सिप्पी ऐ, पैह्लें उसी पुच्छो, उस बक्करवाल दी, ओह्दी अपनी चमड़ी नहीं शरीर पर रेह्दी, जिन्ना उसी लगातार वोट पाए, लगातार उं'दे कन्नै चले। चौधरी लाल सिंह आखदा, "मेरी सरकार बनग, मेरे लोकें दी सरकार बनग, अस जी टैग लोआगे, जेह्दे बक्करवालें दा, गद्दियें दा, किसानें दा, जेह्ड़ा जंगल दे अंदर चुगदा ऐ बक्करा, भेड, भिड्डू, ओह्दा मीट गी जी टैग लगेगा, मैंह्गा बिकेगा, क्योंकि ऑर्गेनिक ऐ, ऑर्गेनिक ऐ, एह् कोई जानदा नहीं।" मैं गलाना, भद्रवाह, किश्तवाड़, डोडा, ठंडे इलाके, पुंछ, रजौरी, इ'नें सारे इलाके दे अंदर बल्गेरियन, इटालियन, अमेरिकन सेब दा पेड़ लगेगा, जेह्ड़ा कश्मीर लग्गा और जेह्ड़ा इ'नें इलाके च नहीं लग्गा। क्यों नहीं लग्गा? मैं गलाना, जेह्ड़े पाउडर दे मसाले, काला जीरा, जेह्ड़े साढ़े इलाके दे मसाले खत्म होई गे, फिर असी टैग लाने दी गल्ल कर रहे आं। अस गलाने आं साढ़ी बासमती बी जी टैग लग्गे, अस गलाने आं साढ़े राजमा पर बी जी टैग लग्गे, ताकि साढ़ा किसान कम्म करे बधियै, अग्गें बधियै कम्म करे, बासमती दोबारा रिवाइव होए। असी चाह्न्ने आं, अस चाह्न्ने आं साढ़ा 8000 स्क्वेयर किलोमीटर दा फारेस्ट, इसी असी प्रोटेक्ट करना चाह्न्ने आं, बचाना चाह्न्ने आं, सेव करना चाह्न्ने आं, फेंस करना चाह्न्ने आं, जिंदे पर 10,000 करोड़ रपेआ खर्च होंदा, करांगे, बचांगे और अपने फारेस्ट गी हरा भरा और लोकें गी हरा भरा करना चाह्न्ने आं। अस इंडस्ट्री बिल्कुल नहीं चांह्दे। अस इंडस्ट्री चाह्न्ने आं जम्मू च ऑरेंज और ग्रीन इंडस्ट्री। अस रेड इंडस्ट्री दी कोई इजाजत नहीं देना चांह्दे। रेड इंडस्ट्री कन्नै साढ़ा क्लाइमेट, साढ़ी आबोहवा, साढ़ा सारा कम्म बर्बाद होंदा ऐ। इस करियै वील डिस्कस, अस डिस्कस करना चाह्न्ने आं एह् जेह्ड़ी इस किस्म दी जेह्ड़ी साढ़े बिच चाल खेली जा दी ऐ। अस अपने प्हाड़, अपने ग्लेशियर, अपना हिमालय, इसी असी डिस्टर्ब नहीं होन देना चाह्न्ने, इसी बचाना चाह्न्ने आं। मैं तुसेंगी सनाया, इस किस्म दी लोटी ऐ कि साढ़े लोकें दा शोशन होया। 80 कश्मीर दे मुलाजम कश्मीर सैक्रेटेरिएट च और 20 जम्मू दे मुलाजम, कुत्थै इंसाफ लब्भना हा? इस करियै असें सैक्रेटेरिएट नेईं चाहिदा। साढ़ा सैक्रेटेरिएट जम्मू दा अपना इंडिपेंडेंट, जम्मू दी स्टेट इंडिपेंडेंट बने, साढ़ा सैक्रेटेरिएट बने। सिद्धी गल्ल ऐ। अस नहीं चांह्दे 90%, 90%, 90% आर्मड पुलिस च भर्थी कीती ना सारी कश्मीर दी, और 10% लोक साढ़े कीते। अस नहीं चांह्दे जम्मू दे अंदर जेह्ड़ी पुलिस होग, जम्मू दे डोगरें दी होग। जम्मू च जेह्ड़ी बी कोई पावर, जेह्ड़ी बी कोई नौकरी होग, जम्मू दे डोगरें दी होग, चाहे ओह् हिंदू ऐ जां मुसलमान ऐ, सिख ऐ, ईसाई ऐ, कोई होग। इस करियै कोई कंप्रोमाइज नहीं। इंडस्ट्री होग, इंडस्ट्री चलेगी ते जम्मू दे डोगरें दी मर्जी कन्नै चलेगी। 90%, 90% तुस आखो नौकरी, जब तक साढ़े लोक सारे नौकर नहीं होए उस फैक्ट्री दे अंदर, फैक्ट्री नहीं चलेगी। We'll fight against this. इस करियै एह् तमाशा नहीं होग। इस करियै तुसी सारे, साढ़ा बंदा मुड़ा गला दा, इक दिन छुट्टी मारे, उसी दूए दिन कड्ढी ओड़दे, तू खत्म ऐ, तू जा चली जा। क्योंकि गोविंद सर सारें कोला ज्यादा भोगी ऐ और रोज भोगदा ऐ। और गोविंद सर दिखदा ऐ कि मजदूर तबका रौंह्दा, रोज ओह्दे कन्नै ऐसी गल्लां होंदियां न, रोज होंदियां न। इस करियै मेरी विश्वास रक्खो, अगर तुस सैह्योग करदे ओ, दुनिया दी कोई ताकत नहीं ऐ कि थुआढ़ा कोई बाल विंगा करियै, मैं गलाना चाह्न्नां। इस करियै इस करियै में सारें गी रिक्वेस्ट करना चाह्ना कि सैपरेट स्टेट, कश्मीर कोला सैपरेट स्टेट होनी चाहिदी जां नेईं होनी चाहिदी, में पुच्छना चाह्ना। और कश्मीर कोला सैपरेट स्टेट दा मतलब ऐ थुआढ़ा चीफ मिनिस्टर, थुआढ़े मिनिस्टर, थुआढ़े लोक। अस गलाने आं, चीफ मिनिस्टर कोल मैह्कमा होंदा केह्ड़ा? इक मैह्कमा आर्मी दा, आर्मी दा मैह्कमा, आर्मी दा, ओह् सारा मैह्कमा इग्नोर ऐ। आर्मी दे जिन्ने जवान, जिन्ने लोक न, इग्नोर होंदे। क्यों? इ'नेंगी नफरत ऐ आर्मी कन्नै, इ'नेंगी नफरत ऐ उ'नें मिलिटेंट मारे, इ'नेंगी नफरत ऐ हिंदुस्तान कन्नै, हिंदुस्तान दी फौज ऐ, इ'नेंगी नफरत ऐ साढ़े चीफ मिनिस्टर गी होई और साढ़े आर्मी दे लोकें दा कोई कम्म नहीं कीता। इस करी चौधरी लाल सिंह आखदा, साढ़ी सरकार बनग ते आर्मी दी कोई चीफ मिनिस्टर दा ओह्दा हेड नहीं होएगा। खुद आर्मी दा इक कोई आदमी जेह्ड़ा साढ़ी पार्टी दा बधिया आदमी, फौजी अफसर, जिसी सारी फौज दी जानकारी होग, ओह्दा ओह् मिनिस्टर होएगा। आर्मी दे डिपार्टमेंट बनाया जाएगा, मिनिस्ट्री बनाई जाएगी। इस करियै कोई कंप्रोमाइज नहीं कुसै चीज दा। जित्थै थुआढ़ी स्टेक उप्पर, थुआढ़े उप्पर कुसै गी बेचेआ जा, एह् नेवर टॉलरेट। साढ़े बच्चियां बीएड कीती दी, साढ़े बच्चें ट्रेनिंगां कीती दियां, डिफरेंट डिफरेंट ट्रेनिंग कीती दियां। इ'नें स्कूल अमलगामेट करी ओड़े, फॉर your kind information. इ'नें पंजमीं स्कूल गी अठमीं स्कूल कन्नै जोड़ी ओड़ेआ, ताकि टीचर अग्गें लग्गन ही नहीं। साढ़ा इलाका खत्म करी ओड़ेआ इ'नें लोकें। अस उसी बापस करगे, रिवाइव करगे। साढ़े डेली वेजर सड़कें पर रोज रोंदे न, रोज रोंदे न। में बी डेली वेजर आखेआ, अगर साढ़ा सैह्योग मंगदे ओ, तुस 60-65 हजार आखदे ओ, तुसी 50 हजार आओ, में लक्ख बंदा दिन्ना। आओ लड़चै ते गल्ल मकाचै। इ'यां निं गल्ल होनी भई, एह् धरने देइयै कोई निं मनदा, कोई निं मनदा। लक्ख निं, में 1.5 लक्ख बंदा दिन्ना। Let's come, let's fight. ऐ साढ़े कोल। और सुनो, अगला जलसा जेह्ड़ा इस 15-20 दिन दे अंदर करगे असी, म्हीने दे अंदर कठुए च एड्डी बड्डी रैली करगे, जेह्ड़ी पुत्तरा कुसै ने नेईं दिक्खी दी होग, में गलाना चाह्न्ना। चौधरी लाल सिंह। इस करियै त्यारी कर लो, बच्चा बच्चा त्यारी कर लो। साढ़े लोक अपने पल्लों तेल पुआइयै मोटरसाइकिल पर कल्ले सफर करा दे, साढ़े लोक अपनी गड्डियें च तेल पुआइयै सफर करा दे। अस थैंकफुल अपने लोकें दा, और जलसें च, जलूसें च शामल होआ दे। में तुसें गी गलाना चाह्न्ना, अस गलाने आं, अस सिद्धी गल्ल गलाने आं, साढ़ा एरिया नोट करेओ, 15,000 स्क्वायर किलोमीटर कश्मीर सूबा और जम्मू सूबा 26,000 स्क्वायर किलोमीटर और 15,000 स्क्वायर किलोमीटर च त्रै मैंबर पार्लियामेंट लोकसभा और दो राज्यसभा, पंज एमपी कश्मीर। इंदे खिलाफ नहीं होना तो करना केह्? और जम्मू 26,000 स्क्वायर किलोमीटर, लेकिन मैंबर पार्लियामेंट दो ते राज्यसभा इक, लोकसभा दो, राज्यसभा इक। चौधरी लाल सिंह आखदा, साढ़ा दुर्गम एरिया, पहाड़ी एरिया, कश्ट आह्ला एरिया, कश्मीर वैली ऐ, 90% वैली, और जम्मू 90% पहाड़ी, हिली, टफ, कंडी बेल्ट एरिया साढ़ा, और टफ एरिया, पानी कोला हर लिहाज च सख्ती दा एरिया ऐ। और साढ़े एरिया दे अंदर तुस दो लोकसभा और इक राज्यसभा। चौधरी लाल सिंह आखदा, आ साढ़ी डिमांड ऐ छे लोकसभा और त्रै राज्यसभा, नौ मैंबर पार्लियामेंट जम्मू सूबे दे होणगे। We'll fight. कोई साढ़ी सीट्स, उंदियां 46 सीटां, हून 47 कीतियां, साढ़ियां 43 कीतियां। इंदे कोल केह्ड़ा मापदंड हा? केह्ड़े मापदंड कन्नै डिलिमिटेशन कीती? ना एरिया दी कीती दिक्खेआ, ना पॉपुलेशन दिक्खी। इन्हां बेईमानी कीती साढ़े कन्नै, फिर अगेन जम्मू कन्नै। और 2011 दी सेंसस उप्पर कीता, ओह् आखदे हे कि 2000 सेंसस जेह्ड़ी ऐ फ्राड ऐ, गलत ऐ, बीजेपी आखदी रेही। अज्ज फिर क्यों इ'नें ओह्दे पर कीती? क्यों सेंसस ओह्दे पर कीती? क्यों अज्ज डिलिमिटेशन ओह्दे पर कीती? I am sorry for that. इस करी चौधरी लाल सिंह आखदा, सेंसस 2021 पर होनी चाहिदी ही। साढ़ियां सीटां उंदियां अगर 46 न ते एरिया और पॉपुलेशन पाइयै साढ़ियां 90 सीट्स बनदियां, 90 सीट्स ऑफ जम्मू सूबा, जम्मू स्टेट। इस करी जम्मू चौधरी लाल सिंह आखदा कि चार जिले बनाए तुसें, चार जिले हे साढ़े बिफोर 47, चार जिले जम्मू दे हे, हिस्ट्री कड्ढो, और दो जिले हे कश्मीर दे, दो जिले दे भी 10 जिले बने, ते चौं दे किन्ने बनने चाहिदे हे? बोलो, किन्ने बनने चाहिदे? अगर दो दे 10 बने, चौं दे किन्ने बनने? 20 बनने चाहिदे हे। अगर ओह् 20 जिले दी जगह असेंगी 10 जिले दित्ते, इस करियै कश्मीर कन्नै रौह्ना क्यों असीं? साढ़ी डोगरी ना मत्त मारी ओड़ी, साढ़ा कोई घरें दे अंदर डोगरी बोली राजी नहीं, हिंदी बोलदे सारे। खत्म करी ओड़ेआ साढ़ा कल्चर। अपना फिरन भी बचा लेआ, अपनी बोली भी बचा लेई, अपनी कराकोली टोपी भी बचा लेई, अपना सब कुछ बचा लेआ, साढ़ा सत्यानाश पुट्टी ओड़ेआ। और जि'नेंगी असीं सपोर्ट कीती, उ'नें साढ़ा उसदे कोला भी ज्यादा सत्यानाश। अजें त्यारी होआ दी रोज सत्यानाश दी। एह् थुआढ़े कन्नै इ'यां होई गेआ, मेरी गल्ल याद रखेओ। इक बारी ऊट ते ऊट दा मालक, चेता रक्खे, मेरी गल्ल याद रक्खे, गंढी बन्नी लैओ। ऊट ते ऊट दा मालक रातीं सफर करा दे, न्हेरा पेई गेआ, रात होई, रुकी गे, सर्दियें दे दिन न। उ'नें ऊटे परा पलाना शलाना तुआरेआ ते टैंट लोआया छोटा, ओह् सेई गेआ अंदर। रातीं 10 बजे ऊट बोलदा, "मालक, मेरी मुंडी ठरी ऐ।" "केह् करना?" "ऐ अंदर बाड़ी ला, ऐ बाड़ी लै।" उ'नें बाड़ी लेई। थोड़ी देर पेई, "मेरे गोडे ठरी गे।" "बाड़ी ला, ऐ बाड़ी लै।" थोड़ी देर होई, मालक बाहर ते ऊट अंदर। थुआढ़े अंदर ऊट आई चुके दा ऐ, थुआढ़े अंदर ऊट आई चुके दा ऐ। फाइट फॉर, ऊट नहीं आन देना, ऊट नहीं आन देना, ऊट। और इस करियै मेरी लड़ाई ऐ ऊटे गी रोकना, ऊटे गी रोकना ते मालके गी बचाना। एह् में जनाब सारें गी रिक्वेस्ट करना चाहना, सारें गी मेरी अपील ऐ, सारे यूनाइट रवो, एकता रक्खो, भाईचारा रक्खो, इक होई जाओ। अस सारे डोगरे आं, असेंगी प्राउड करें, असें हिंदुस्तानी भी पैह्ले आं, लेकिन अपना प्राइड डोगरा नहीं छोड़ना चाहते, उसी बचाना चाहने आं। डोगरा सर्टिफिकेट उसी वापस कराना चाहने आं, अपने बच्चें दा रोजगार वापस कराना चाहने आं, अपनी 371 लैना चाहने आं। इस करियै लड़ाई ऐ। एह् में पुच्छना चाहना, क्या 371 लगनी चाहिदी जां नेईं लगनी चाहिदी जम्मू च? जम्मू स्टेट अलग बननी चाहिदी जां नेईं बननी चाहिदी? फिर नारा लगाओ, लेके रहेंगे 371, लेके रहेंगे। जोरिए, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, बना के रहेंगे जम्मू, बना के रहेंगे। बाबा जी को बना के रहेंगे, बना के रहेंगे, बना के रहेंगे, बना के रहेंगे।